हेलो दोस्तों, राधे राधे। स्वागत है मेरे एक और प्यारे से ब्लॉग में। आशा करती हूँ आप सब अच्छे होंगे, ठीक होंगे। और भाई, ये मैंने आज ब्लॉग की शुरुआत करी है माता के प्रसाद के साथ। तो आज है चौदस और ये आज माता की जोत चासणी है, क्योंकि भाई मैं चास्या करूँ आठम ने, जिस तरिया की नौरते नहीं करूँ ना, तो फिर मैं आठम ने माता की जो कढ़ाई है वा कर दिया करूँ हूँ। लेकिन भाई इब आठम ने मैं जा रही थी गाँव, तो माता ते जोड़ लिए थे हाथ कि माता इब जो चांदनी चौदस आओगी ना, इसने मैं माता की कढ़ाई कर दूँगी। तो भाई माता का भोग के खातिर प्रसाद बनान लाग रही हूँ मैं हलवा का। बालकां तो बूझी थी, साफ मना कर दी थी, क्योंकि भाई जो सवामणी का जो प्रसाद था ना, वो ही लग रख्या है। और बालक रोज मीठा खा ले है ना, तो मीठा तो हो गए ही ये बोर, नाम ते नाक चढ़ान लग गए थे। तो फिर मखा भाई माता का भोग है, तो एक कटोरी अपने इसमें ये हलवा बना लूँगी और पूरी हो जाएंगी। और कुछ भाई खीर का तो दूध नहीं था, तो चावल बना लिए थे, तो मखा माता का भोग लाग जाएगा और ये हम गाय ने दे देंगे, क्योंकि छोरी तो भाई कुंवारी कोई है नहीं, है भी तो वो परले बगड़ में है, थोड़ी सी दूर पड़ जाए। और आजकल भाई छोरियां का ऐसा ही सिस्टम हो रहा है, कोई भेजे कोई ना भेजे। तो फिर अपने ये जो जोत का आगे का, दीवा का आगे का जो है वो गाय माता ने दे दें, क्योंकि गाय भी एक माता है, तो इसने दे देवां हां। और ये देखिए, बिल्कुल नाप का एक कटोरी बण्या हो। और ये प्रसाद के नाम का कोई भी चीज़ हो, बने भी बहुत स्वाद है। तो बस ये उसी कढ़ाई में मैंने हलवा तार के न और तेल गेर दिया था कि भाई ये पाँच सात पूरी मैंने माता की काढ़नी है। और तली अड़ी चीज़ जन भाई म्हारे बहुत कम खा कर राजी हैं। और बड्डे वाला लड़का का तो जन दिक्कत होई ओड़ी है प्रशांत का, तो वो खा तो लेवे लेकिन उस ताईं मैंने देनी कोनी, क्योंकि यो इब 4-5 दिन की खातिर भिवानी में गया था ना, तो उड़े तली अड़ी चीज़ खा ली थी, तो उस ताईं भी इसने 2-3 दिन हो गए, भूख बिल्कुल कम लागे है, क्योंकि तली अड़ी चीज़ां के इसके परहेज सैं। तो बस ये फूली फूली चार पाँच, पाँच अक सात जो पूरी बनाई थी वो बना ली थी। और इब ये हलवा और चावल और पूरी और इब चास दूँगी भाई जोत माता की। तो चौदस ने ये है, दूध होंदा तो भाई खीर बना लेंदी, लेकिन दूध था नहीं, तो इस मारी फिर मैंने चावल बना लिए हैं। और चने जिस तरिया की याद नहीं रहे सुबेरे मंगाने, और वो तुरता पुरती भाई बने नहीं है, बिना भिगोए चने की सब्जी बने नहीं है ना, तो बाद में ध्यान आया था और हमने सब्जी में बना रखी थी दाल। तो भाई माता का भोग तो लगा दिया था बस मीठा था। और चौदस ने म्हारे चसे है, माता की जो कढ़ाई नहीं करे है ना, तो वो चौदस ने दीवा चास लेवे हैं। तो इस तरिया माता की पूजा करी थी। और भाई माता रानी कोई गलती हो तो कर दिए माफ। और बस पूजा पाजा करने के बाद में फिर आरती करी थी। तो ये था कि भाई 5-10 मिनट जन लागे गई थी, पूजा पाठ का काम करया था। वो बालक दोनों खेलण जा रहे थे, यानी कि हांडण फिरण जा रहे थे बाहर ने। बीच में मैंने रोटी छोड़ कर ने और दीवा चासण का काम करया था। और फोन में चला ली थी मैंने कुछ तो आरती, और आरती मैंने किताब में भी पढ़ ली थी। तो बस ये आरती पढ़ने के बाद में ज़्यादा बड़ी क्लिप मैंने बनाई नहीं थी, आरती में मैं लाग रही थी। और बाद में ध्यान आया कि थोड़ी सी ब्लॉग भी बना लेंदी। ओरिजिनल आवाज़ की खातिर सोचा था कि ओरिजिनल आवाज़ भर दूँ, लेकिन फिर मखा कदे भाई आरती पर कॉपीराइट आ जाए, तो इस वजह से फिर मैंने टाल कर दी। तो ये माता की दीवा दावा चासने के बाद में ये अपना आ गई हूँ दाल छोकण की खातिर, क्योंकि उबाल मैंने पहले ली थी और ये छोकण का काम कर रही हूँ बाद में। तो दाल चावल खा के बालक भी राजी रहे हैं और म्हारे इन्हें भी बहुत ज़्यादा पसंद हैं। मैं खाया करूँ भाई रोटी, तो मैंने आटा लगा के धर रखा है, बालक रोटी खाओगे तो रोटी खा लेंगे, नहीं फिर दाल चावल खा लेंगे, क्योंकि मीठा तो ये खावेंगे नहीं। मीठे चावल तो इन्हें बिल्कुल ये है कि भाई मीठा का नाम तो इन्हें न्यू आवे है कि मम्मी मीठा का तो नाम ही ना लेवे। तो इस मारी फिर मन्ने बूरा बारा भी नहीं मंगवाई थी। मखा मीठे खां तो आत कोनी, फिर के फायदा है। तो भाई आप सबने मिल रही हूँ मैं सुबेरे। और एक और परेशानी आ गई देखने के बाद में, मेरा इतना ज़्यादा जी दुख पाया कि मैंने बारी भी अधम में छोड़ दी थी, क्योंकि या गलती बेरा कोनी भाई कुण सा तो होयोड़ी है। मैंने पौधा लगा रखा था मनी प्लांट का, तो एक पौधा तो मेरा सही ग्रोथ में चाल रहा था, दूसरे की जड़ में तो मैंने जड़ निकाल के न वा बोई थी, वा भी अच्छी ग्रोथ कर रही थी। तो ये मन्ने नहीं बेरा कि भाई मेरे गाँव जाने के बाद की बात है या भाई वे एक दो दिन की बात है। तो ये बरामदा में रख रखा था और एकदम मतलब पौधा नाड़ गेर गया। तो ये कोई न कौन सा न कौन सा की गुस्ताखी है। पहले तो इनने वा पाड़ के देखी है और फिर बाद में वा घसोई सै ने उल्टी है गमले में मेरे डर के आगे। तो बाद में फिर वा मतलब इस तरियां होगी कि वा सूखेगी। तो मेरा इतना ज़्यादा जी दुख पाया है। आज बारी काढ़ती काढ़ती ने एकदम गमला देखा ना, तो मैंने फिर देखी वा, तो मखा चाहे तो इन दोनों की कमी है या फिर इसके पापा पे या गलती हुई है। और फिर डरत्या ने न्यू सोची है, जन उल्टी गमले में लगा दियो, अगली ने बेरा नहीं लगेगा। तो पौधे में तो आप ही बताते हैं, नाड़ सी गेर गया पौधा, अच्छी ग्रोथ चाल रहा था ग्रोथ में, और इस तरिया का हो गया। तो बस ये सिलन की मारी मैंने एक इसके बोरी या खराब होयोड़ी बोरी थी। देखो भाई, मोल ल्याण के ये जुगाड़बाजी है नहीं और उरे मिले भी नहीं है। ये तो मैंने भाई एक नलकी सी थी, पहले तो डंडी सी टोण की कोशिश करी, डंडी नहीं मिली, तो फिर ये अपने एक नलकी का चुगरदन है बे इसका बोरी का टूक सा काट काट के ना और अच्छी सिल्ली सी कर दूंगी इसने, तो इसकी है ना सिलन शाम तक रह जाओगी। मतलब एक बार पानी गेर देंगे ना तो एकदम नहीं सूखेगी या। और या मनी प्लांट बिल्कुल अपने उस पर छत पर खड़ी थी और या पाड़ने के बाद में उल्टी लगाई है ना जिद या नाड़ सी तोड़ गी। तो जी घणा ए दुख पाया। फिर सारा काम छोड़ने के बाद में मैंने पहले इस पौधे ने संभाला है, क्योंकि इसकी तो जड़ इसी होवे है कि एक बार पकड़ कर जाएगी ना तो फिर या ठीक ग्रोथ करण लाग जाएगी। तो आज उरे तो भाई जगह बदलूंगी, किसी न किसी की गुस्ताखी है। इन दोनों ने तो मैं ले रखी थी, मखा सच्चाई बता दो, झूठ मत बोलो, लेकिन दोनों ने साफ साफ मना कर दिया कि हमने कुछ नहीं करया है, अपना आप ही हुई है। तो भाई एक और है, वो शाम ने आवेंगे, उन तै बूझूंगी कि भैया गुस्ताखी किसने करी है। और श्यामी रखी है, न्यू भी नहीं है कि भाई धूप में रखी थी, इस मारी होगी। पानी भी मैं टाइम की टाइम देण लाग जाऊँ, क्योंकि ज़्यादातर तो पौधे लागे नहीं, और पौधे लागे हैं उनमें ये गड़बड़ करते हैं, तो फिर थोड़ा सा जी ज़्यादा ही दुख पावे। तो या बोरी मैंने यहाँ से सारी आली करके न, और या इसके धाग्या तो मैंने बांध दी है, इसके सपोर्ट में खड़ी कर दी है। तो देखांगे भाई, एक दो दिन में नहीं सूखी तो फिर तो या लाग जाओगी। और थोड़ा सा मन खुश होया है कि भाई इसका जुगाड़ मैंने कर दिया और इब इसने मैं इसकी जगह बदल के न फिर लगाऊंगी। और दूसरे वाली तो मेरी सही चाल रही है, ठीक ठाक चाल रही है, वा मेरी निगरानी में रहा है। या करगे बस अलबाद बीच में। तो भाई ये काम करते करते 9:30 बज गए थे। मैंने पहला काम ये करया था, बोरी कट करके न पहले मैंने गमले में लगाई थी और ये धूप ज़्यादा होगी है, आंगन में ते भी बाहर ही निकालनी और फिर मैंने बाहर ते भी निकालनी। तो थोड़ा सा तो ये हो रहा था कि भाई आज घाम ज़्यादा हो गया, घाम में बारी किस तरिया निकालूंगी, लेकिन झुंझल झुंझल में है ना, जब भी मन्ने छो आवे है ना तो जल्दी जल्दी काम होया करे मेरे पर, क्योंकि बालकां की झुंझल में काम पता रहा करूँ हूँ। तो बस जल्दी सी मन्ने बारी काढ़ी, इनने जल्दी सी पानी प्याया था, क्योंकि वो बात है, सुनन लाग जाए ना तो फिर इनके न्यू हो जाए कि एक आधा काम बकाया पड़ा है। तो दोनों भाई मिलकर ने ये इनने पानी प्या कर ने डांगर भीतर बांध दिए थे। और ये रात ने जो चावल बनाए थे वो बच रहे थे ना, तो फिर मखा ये कुत्त्या के डाल आऊँ, क्योंकि वो तो भाई बिना झोली के फकीर हैं, भैंस के मैं गेरा नहीं करूँ चावल। एक आधी कटोरी हो ना तो बात अलग हो है, या एक थाली के करीब थी। और मन्ने देखते कुत्ता आ भी गया था बाहर ने, और पिलूरिये से हैं, ब्याह रही है पर न कुत्ती, वो जा रहे हैं परली साइड न, वो ओट में है, उन्हें दिखेंगे जिद भाजे आवेंगे भी। तो बस ये चावल मैंने इनके गेर दिए थे और